श्री गोवर्धन नाथ की जय हो। श्री गोकुलनाथ जी विरचित श्री हरिराय जी महाप्रभु जी प्रणीत 84 वैष्णवन की वार्ता क्रमांक 84 आखिरी वार्ता कृष्णदास जी की, जो कल यहाँ तक आई हती। तब एक दिन श्री गोवर्धन नाथ जी ने अवधूत दास को जताई, जो तुम कृष्णदास अधिकारी सो कहो, जो इन बंगालीन को निकासो એટલે આ બંગાળીઓને કાઢો, મારી સેવામાંથી કાઢો। जो मोको अपनो वैभव बढ़ावनो है और ये बंगाली मोको भोग दरत है, सो इनकी चुटिया में एक देवी को स्वरूप है, सो मेरे पास बैठावत है। तासो इन बंगालीन को बेगी काढ़ो। तब अवधूत दास ने यह बात अपने मन में राखी। सो एक दिन कृष्णदास श्री गोवर्धन सो मथुरा को जात हते। सो मार्ग में अवधूत दास ने कृष्णदास सो पूछी, जो तू कहाँ जात हो? तब कृष्णदास ने अवधूत दास सो कहो, जो मथुरा जात हूँ, जो कछु सामग्री चाहिए है। तब अवधूत दास ने पूछी, जो श्रीनाथ जी की सेवा कौन करत है? तब कृष्णदास ने कही, जो बंगाली सेवा करत है। तब अवधूत दास ने कृष्णदास सो कहो, जो श्री गोवर्धन नाथ जी की इच्छा बंगालीन को काढ़िवे की है, सो तुम बंगालीन को काढ़ो, जो बंगालीन की चुटिया में एक देवी को स्वरूप है। सो जब बंगाली श्रीनाथ जी को भोग धरत है, तब चुटिया में ते निकासी के देवी को पास बैठावत है। सो श्री गोवर्धन नाथ जी को सुहात नाही है। तासो बंगालीन को बेगी काढ़ो, जो मोसो आपुन आज्ञा करी है। तब मैं तुमसो कहो है। तब कृष्णदास ने कहो, जो बंगाली श्री वल्लभाचार्य जी ने राखे है, ताते श्री गोसाई जी आज्ञा करे तब काढ़े जाए। तब अवधूत दास कहे, तुम अडेल में जाई के श्री गोसाई जी की आज्ञा ले आओ। तासो जैसे बने तैसे इन बंगालीन को काढ़ो। तब कृष्णदास मथुरा जात हते। सो अडिंगते फिरी के श्री गोवर्धन आए, पाछा वळ्या। सो आई के सगरे बंगालीन सो कही, जो मैं अडेल में श्री गोसाई जी के पास जात हूँ, सो कछु काम है। पाछे सगरे सेवक पोरिया ब्रजवासिन सो कहे, जो तुम सावधान रहियो, मैं श्री गोसाई जी के पास अडेल जात हूँ। ता पाछे श्री गोवर्धन नाथ जी सो विदा होई के कृष्णदास अडेल को चले। सो दिन 15 में कृष्णदास अडेल में श्री गोसाई जी के पास आए। तब श्री गोसाई जी को दंडवत किए। पाछे श्री गोसाई जी पूछे, जो कृष्णदास, तुम श्रीनाथ जी की सेवा छोड़ी के क्यों आए? तब कृष्णदास ने कही, जो श्री गोवर्धन नाथ जी को अपनो वैभव बढ़ावनो है और बंगालीन की चुटिया में एक देवी है,
सो राजभोग के समय बैठावत है, और जो भेंट आवत है सो सब वृंदावन में अपने गुरु को पठाई देते हैं। सो अब ही ते काहू को मानत नहीं है, એટલે કે અત્યારથી જે લોકો કોઈના કયામાં નથી ધાર્યું કરનારા થઈ ગયા છે। सो आगे बहुत दिन ताई बंगाली रहेंगे तो झगड़ो बढ़ेगो, तासो बंगाली को आपू काढ़ीवे की आज्ञा दीजिए, सो मैं जाय के काढ़ूंगो। तब श्री गुसाई जी आपू कृष्णदास सो कहे, जो श्री गोपीनाथ जी पहलो परदेश પૂર્વો કયો હતો। હવે ગુસાઈજી પાસે ફરિયાદ આવી એટલે ગુસાઈજીએ આ વાતને સાંભળ્યા પછી આશ્ચર્ય ના કર્યું, કારણ કે આપ પાસે એક પુરાવો પહેલેથી આવી ગયેલો છે। એ પુરાવો આપ જ હવે કહી રહ્યા છે। જો શ્રી ગોપીનાથજી પહેલો પરદેશ પૂર્વો કયો હતો, ગોપીનાથજી એટલે આપના મોટા ભાઈ, સો 1 લાખ રૂપિયા પૂર્વસો ભેટ આવી હતી। 1 લાખ એટલે અત્યારના તો 50 કરોડ થાય। सो गोपीनाथ जी प्रथम अडेल में आई के कहे, जो यह पहले प्रदेश की भेंट श्री गोवर्धन नाथ जी की है। सो यह कही के 1 लाख रुपया लेके श्री गोपीनाथ जी श्रीजी द्वार पधारे, એટલે કે गोवर्धन ઉપર। सो तहाँ रूपे सोने के थार कटोरा श्रीनाथ जी को कराए, ता पाछे सेवा श्रृंगार करी श्री गोपीनाथ जी अडेल में आए। तब बंगाली सब मिली के सगरे थार कटोरा द्रव्य वृंदावन में अपने गुरुन के यहाँ पठाई दिए। सो सब समाचार हमारे पास आए, परी हम कहाँ करे, जो बंगालीन को श्री आचार्य जी ने એટલે श्री वल्लभाचार्य जी ने राखे है। सो तासो बंगाली कैसे निकसेंगे। तब कृष्णदास ने कहो, जो महाराज अब तो श्री गोवर्धन नाथ जी की इच्छा ऐसी है, जो बंगालीन को निकासिवे की, तासो आपू या बात में बोलो मती, तासो मैं जैसे बनेगी वैसे बंगालीन को काढ़ूंगो। तब श्री गुसाई जी कहे, जो अवश्य बंगालीन को निकासियो चाहिए, जो बहुत दिन रहेंगे तब झगड़ो और करेंगे। तब कृष्णदास ने कही, जो महाराज मुख को 2 पत्र लिखी दीजिए। सो एक तो राजा टोडरमल के नाम को और एक पत्र एक बीरबल के नाम को। तब श्री गुसाई जी आपू 2 पत्र लिखी दिए, जो कृष्णदास श्री गोवर्धन में है, सो ये तुम सो कहे सो करी दीजो, जो हमको बंगाली काढ़ने है और एक और सेवक राखने हैं बीजा, और कृष्णदास श्री गोवर्धन नाथ जी के अधिकारी है, तासो ये करे सो हमको प्रमाण है। सो यह लिखी के कृष्णदास को 2 पत्र दिए। तब कृष्णदास श्री गुसाई जी सो दंडवत करी के चले। सो कछुक दिन में आगरे में आए। तब राजा टोडरमल को और बीरबल को 2 पत्र श्री गुसाई जी के हस्ताक्षर के दिखाए। तब उन कहो, जो तुम कहो सो हम करे। तब कृष्णदास ने कही, जो अब तो मैं श्रीनाथ जी द्वार એટલે ગોવર્ધન ઉપર શ્રીનાથજી સ્વરૂપ બિરાજતું હતું ત્યાં બંગાલીન को काढ़ीवे को जात हूँ, जो कदाचित बंगालीन के गुरु श्री वृंदावन में है, सो देशाधिपति के आगे पुकारे, એટલે કે ન્યાય માટે જોઈ જાય, કારણ કે એ જે છે એ પણ સામર્થ્યવંત તો કહેવાય જ। ચૈતન્ય મહાપ્રભુજી તો સાક્ષાત ઈશ્વર છે। એ આપ શ્રી વલ્લભે આપના શ્રી મુખે કહ્યું હતું જ્યારે આપના ઘરે અડેલમાં પધાર્યા હતા ચૈતન્ય મહાપ્રભુ। પરંતુ ચૈતન્ય મહાપ્રભુના જે શિષ્યો છે રૂપ અને સનાતન એ પણ સામર્થ્યવાન જ હોય,
એટલે એમનું પણ રાજસત્તામાં જોર ચાલતું હોય સ્વાભાવિક છે. એટલે કહ્યું, जो कदाचित बंगालीन के गुरु श्री वृंदावन में है सो देशाधिपति એટલે અકબર બાદશાહ के आगे पुकारे એટલે કે जो न्याय माटे जाए तब उनकी ठीक राखियो. तब उन दो जने ने कही जो तुम जाओ, तुमको श्री गोसाई जी की आज्ञा हो सो करो, जो हम ठीक राखेंगे. पाछे कृष्णदास आगरे ते चले सो मथुरा आए. એટલે ખરેખર કૃષ્ણદાસ અધિકારીના પદ ઉપર કેટલા સુંદર સાર્થક થઈ રહ્યા છે. પાછે મથુરા તે શ્રી ગોवर्धन आए, तहाँ मार्ग में अवधूत दास मिले. तब अवधूत दास ने कही, जो कृष्णदास ढील क्यों करी राखी है, जो श्रीनाथ जी को अपुनो वैभव बढ़ावनो है, तासो बंगालीन को बेगी काढ़ो, सो श्री गोवर्धन धर की इच्छा है. तब कृष्णदास ने कही, जो मैं श्री गोसाई जी की आज्ञा ले आयो हूँ और अब जात ही बंगालीन को काढ़त हूँ. सो यह कही के कृष्णदास चले. सो श्रीनाथ जी द्वार आए. सो रुद्रकुंड ऊपर आए, बंगालीन की झोपड़ी में आँच लगवाई दीनी. એટલે કે બંગાળીની ઝોપડીઓ એટલે જે રુદ્રકુંડ ઉપર આવીને રુદ્રકુંડ ઉપર આવ્યા હતા, રાધાકુંડ ઉપર રહેતા હતા પહેલાં, પણ જ્યારથી વલ્લભે સેવામાં લીધા એટલે નજીકમાં રુદ્રકુંડ છે ત્યાં એમણે પોતાની ઝૂંપડીઓ બાંધી હતી, એમાં સહેજ આગ લગાડી દીધી. તબ શોર ભયો, सो सगरे बंगाली श्रीनाथ जी की सेवा छोड़ी के पर्वत के नीचे उतरी के अपनी अपनी झोंपड़ी में आए. એટલે એ વખતે જે શ્રીનાથજીની સેવામાં રહ્યા છે એવી આજ્ઞા મહાપ્રભુજીની છે એ પ્રમાણે, તો એ વખતે પોતાના ગોવર્ધનનાથજીના સેવાને છોડીને ક્યાંય જવાય નહીં, ચાહે ગમે તેવું સંકટ આવે. આ એક સિદ્ધાંત છે. તો આ સિદ્ધાંત છૂટી ગયો અને પોતાની ઝૂંપડીમાં કંઈક બળી જશે તેમનું જે રાખ્યું હશે નાનું અમથું કે જે હોય તો ઝોંપડી સુધી દોડ્યા. सो अग्नि को बुझावन लागे. तब कृष्णदास ने श्री गोवर्धन नाथ जी के मंदिर में सब ठोर अपने मनुष्य ब्रजवासी 200 राखे हते. 200 ब्रजवासीओ तैयार राख्या हता. सो बैठाड़ी दिए और कहो, जो कोई बंगाली पर्वत ऊपर चढ़े ताको तुम चढ़न मत दीजो. और ब्राह्मण सेवक भितरियान सो कहे, जो तुम श्रीनाथ जी की सेवा में सावधान रहियो. तब यह कही के कृष्णदास पर्वत के नीचे हाथ में लकुटी लेके ठाड़े भये. पाछे बंगाली अग्नि बुझाई के सगरे आए. सो पर्वत ऊपर मंदिर में चढ़न लागे. तब कृष्णदास ने उन बंगाली ने सो कहो, जो अब तिहारो काम सेवा में नहीं है, जो हमने और चाकर राखी लिए है, सो सेवा करण को गए हैं. तब बंगाली ने लड़वे की तैयारी करी. હવે લડવા ઉપર આવી ગયા. એક જમાનામાં વલ્લભાચાર્યજી આજ્ઞા કરી હતી સદુ પાંડેને કે તમે સેવા કરો, તો આપની આજ્ઞામાં બળ હોય, આપ આજ્ઞા કરો એટલે બધું સંભવ થાય. પણ સદુ પાંડેએ અવજ્ઞા કરી હતી અને એમ કહ્યું હતું કે આ કારણથી અમે તો ના જાણીએ, અમે તો ખેતી કરનારા, અમારાથી નહીં થાય એવું કહ્યું હતું. અને એ વખતે સદુ પાંડે સામેથી એમ કહ્યું હતું કે આઠે પહોર ભજન કરનારા, એટલે કે જેમને મોહમાયા તો છે જ નહીં, ફક્ત ભજનમાં જ લીન રહે છે એવા લોકો છે આ બંગાળી, તમે કહો તો લાવું. આ તો મહાપ્રભુજીનો ભાવ જે હતો કે પોતાના હોય જે શ્રીનાથજીના લીલાના જીવો એ ક્યારે આવું ના કરી શકે. અને એમને ભાવ હોય, કૃષ્ણદાસ અધિકારી એટલે વલ્લભના સેવક છે એવો, આ લોકોને ભાવ ક્યાંથી હોય? આ લોકો તો લડવા તૈયાર થઈ ગયા, છેલ્લી પાયરી ઉપર આવી ગયા. और कहो हक કર્યો એમણે ગોવર્ધનનાથજી પર હક કર્યો. કયો હક? પ્રેમનો હક નહીં, એમને શરણે જે ભેટ આવે છે એ ભેટ બધી એમને મળે છે બંધ ના થઈ જવી જોઈએ એવો હક કર્યો. અને કહી દીધું कि ये तो हमारे ठाकुर है, जो हमको श्री वल्लभाचार्य जी महाप्रभु जी को ने राखे है. सो तब तो लड़ाई भई.
पाछे कृष्णदास ने बंगाली को बजाई दिए। कारण के व्रजवासी ये तो बहु माथा भारे होय, जो एमने कोई सतावे तो ये तो कोईना नहीं। और आ तो 200 व्रजवासी होता, आ 20-25 था। बजाई दिए तब सगरे बंगाली भागे, तब मथुरा जी में आई के रूप सनातन सो। आ रूप सनातन एटले गौड़ीय संप्रदायना साक्षात कृष्ण प्रभुनो अवतार एवा चैतन्य महाप्रभुजीना शिष्य छे। रूप सनातन सो सगरी बात कही, जो कृष्णदास जाति को क्षुद्र है, सो सगरेन की झोंपड़ी जराई दीनी। और सबन सो मारी के सेवाते बाहिर काढ़ी दिए है। सो या प्रकार बात करत हते। इतने में कृष्णदास हूँ रथ पर चढ़ी के 50 ब्रजवासी हथियार बंद संग ले श्री मथुरा जी में आए। सो पहले रूप सनातन के पास आए। तब रूप सनातन ने कृष्णदास सो खीजी के कहो। હવે રૂપ સનાતન જે છે એમણે જે આ બંગાળીઓ આવ્યા છે એ બંગાળીઓ અત્યાર સુધી આ જે પણ કંઈ ધન લઈ જતા અને એ પોતાના ગુરુને આપતા એવું લખ્યું છે, પણ રૂપ સનાતનજીને આપતા એવું નથી લખ્યું। એટલે એમના ગુરુ અન્ય કોઈ હોય તો એ આમાં ઉલ્લેખ નથી। પણ અત્યારે જ્યારે જરૂર પડી બંગાળીઓએ પણ ચતુરાઈ વાપરી। બંગાળીઓએ જોયું કે અત્યારે જો અમે રૂપ સનાતન પાસે જઈશું તો એ ચૈતન્ય મહાપ્રભુજી જે છે ગૌડીય સંપ્રદાય બંગાળના એમના શિષ્ય છે અને એમની પાસે રાજસત્તામાં પહોંચ છે, તો અત્યારે કામ કાઢવા પૂરતું જ રૂપ સનાતનજી પાસે આવ્યા હોય એવું પણ માની લેવાય। કારણ કે આની પહેલાં રૂપ સનાતનજીના નામનો ઉલ્લેખ ક્યાંય કર્યો નથી, એટલે કોઈ ખોટી ગેરસમજ ન થઈ જાય। તબ રૂપ સનાતનને કૃષ્ણદાસ સો ખીજી કે કહ્યો। કારણ કે રૂપ સનાતને બધી વાત સાચી માની લીધી પેલા ગૌડીય બંગાળીઓની કે ખોટું ના બોલે। જો વલ્લભે રાખ્યા છે તો પછી આ ક્ષુદ્ર સાધારણ, કારણ કે વૈષ્ણવોના સ્વરૂપનું જ્ઞાન એ બીજા સંપ્રદાયના લોકોને નથી થતું। કૃષ્ણદાસને ક્ષુદ્ર કહી દીધો। જાતિ પ્રમાણે હશે પણ વૈષ્ણવનું સ્વરૂપ તો બહુ અલૌકિક છે, પણ એવું એ લોકોને કોઈ ભાવ નથી હોતો એટલે કહ્યું। ક્यों रे शूद्र, तेने इन ब्राह्मण को क्यों मार्यो है? जो यह बात देशाधिपति सुनेगो तब तू कहा जवाब देगो। અને વાત સાચી છે, જો કોઈ વલ્લભમાં સેવક ના હોય ને અજાણ્યા કોઈ વ્યક્તિ જો બ્રાહ્મણની પર હાથ ઉપાડે તો એને તો બહુ મોટો દંડ થાય। તબ કૃષ્ણદાસને કહ્યો, હું તો ક્ષુદ્ર હું, પરી मैं ब्राह्मणन को सेवक तो नाही करत हूँ। तुम हूँ तो अग्निहोत्री ब्राह्मण नाही हो, तुम हूँ तो कायस्थ हो। कायस्थ होई के इन ब्राह्मण को दंडवत कराए सेवक करत हो। आ शास्त्रों नियम तो आप तो साक्षात वल्लभाचार्यजीना सेवक लीलामां ललिताजी અને ઋષભ છો, એટલે આપને તો જ્ઞાનની કોઈ સીમા ના હોય। એટલે આપે જ્ઞાન શાસ્ત્રોક્તના અને જ્ઞાન છે એમાં તો પોતે પણ ના કરી શકે સેવક બ્રાહ્મણને, કારણ કે પોતે જે છે બ્રાહ્મણ એ નીચી જાતિના બ્રાહ્મણ છે। જાતિ પ્રમાણે જોવા જાય ને તો એટલે કહી દીધું કે तुम हो तो कायस्थ हो, कायस्थ होई के इन ब्राह्मणन को दंडवत कराए सेवक करत हो। सो तुम हूँ जवाब देत में बहुत दुख पाओगे, जो तुम सो जवाब न बनेगो, और मैं तो जवाब दे लेऊंगो। तिहारो मन होए तो चलो देखो तो सही, जो तुम सो जवाब होत है। विश्वास साथे, कारण के पेला 2 पत्रों श्री गुसाईजीना बिरुबल पासे पહોંચી ગયા છે અને ટોડરમલ પાસે અને અકબર સુધી વાત પહોંચી ગઈ છે, એટલે બધો વિશ્વાસ છે। सो जैसे करत हो, जो कैसे करत हो, सो यह कृष्णदास के वचन सुनी के रूप सनातन ने कही, जो तुम जानो और ये जाने। હવે રૂપ સનાતન સમજી ગયા કે આમાં પડવા જેવું નથી, કારણ કે આ બધું જ જાણે છે। શાસ્ત્રોમાં કયા બ્રાહ્મણને કોણ પગે લાગી શકે એનું પણ જ્ઞાન છે। અને આ તો આ વાત જશે તો ખરેખર એવું જ થશે કે અકબર બાદશાહ મારી ઉપર ખીજાશે, જો હમ તો કશું જાણત નહીં હે। सो या प्रकार रूप सनातन सगरे बंगालीन के गुरु हते। सो तिनने यह बात कही। तब सगरे बंगाली निराश होई के मथुरा के हाकिम के पास जाए के यह बात कही, जो कृष्णदास ने हमको श्री गोवर्धन नाथ जी की सेवा में ते काढ़ी दिए है।
तासो तुम कोई प्रकार सो हमको रखाई देऊं। यह बात करत हते, इतने में ही कृष्णदास हाकिम के पास आए। सो कृष्णदास को तेज देखत ही वह हाकिम उठी के कृष्णदास सो पूछी, पास बैठाई के कही, जो तुम बड़े हो और श्री गोवर्धन नाथ जी के अधिकारी हो, तासो तुम इन बंगालिन को गुना माफ करी दो। अब भई सो भई, परी अब इनको फेरी राखो जो सेवा करी सके। तब कृष्णदास ने कही, जो अब तो हम इनको नाही राखेंगे, अब ये हमारे चाकर नाही, ये चाकर होई लरीवे को तैयार भय। इनकी झोंपड़ी जरी गई तो हम इनकी झोंपड़ी और बनवाई देते, परंतु ये सगरे श्री गोवर्धन नाथ जी की सेवा छोड़ी के पर्वत ते नीचे क्यों उतरी आए। तासो अब इनको सेवा में काम नाही है। कोई बीजी बात ना करी कि કેટલા સોનાના થાળા વાડકા બધું લઈ ગયા છે, કશું જ નહીં। सो अब हम यह पत्र को श्री गोसाई जी को लिखेंगे, सो वे कहेंगे तैसो करेंगे। तब वह हाकिम ने कही, जो अच्छी बात है, तुम श्री गोसाई जी को लिखो। तब कृष्णदास श्रीनाथ जी द्वारा आए। ता पाछे वे बंगाली वृंदावन में रहे। सो ता पाछे फेरी एक दिन सगरे बंगाली बेले होए देशाधिपति के पास आगरे में आई के कृष्णदास की चुगली करी। तब देशाधिपति अकबर बादशाह ने कही, ये कृष्णदास कौन है जो इन ब्राह्मण को पूजाते काढ़े है, सो उनको बुलाओ। आ पण सुंदर न्यायનો એક પ્રકાર છે કે બ્રાહ્મણો જો પૂજા કરી રહ્યા છે અને ક્ષુદ્ર કોઈ છે એને કાઢે છે, તો એ અકબર રાજા મુસલમાન હોવા છતાં બી એ જાણે છે કે બ્રાહ્મણનો અધિકાર છે પૂજાનો। એટલે ન્યાયના સિદ્ધાંત પ્રમાણે તો આ ફરિયાદ સાંભળતા જ અકબર રાજાને ક્રોધ આવ્યો। હજી બિરબલે પેલો પત્ર કાઢ્યો નથી, એટલે એ પૂછે છે કોણ છે। એ પ્રસંગ હવે અધૂરો રહેલો આવતીકાલે। શ્રી વલ્લભાધીશ કી જય હો, શ્રી ગોવર્ધન નાથ કી જય હો।